तकनीक के द्वारा रिसर्च करे के बाद एला छीते जाथे। तो इसने हमन छीतत हन संगवारी हो, एदे। जय जोहार संगवारी हो, हमर डोक में बिकट बन बुता हवे, जोते नइ आय ट्रैक्टर वाले मन ला। तो टोक खनत हों का, एक पार ला खनत हस। लकड़ी ल काबर धरे हस अतिक कन? चूल्हा जलाए बर किथे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप सब झन ला पता है कि अभी बारिश के मौसम आय, अउ अभी बारिश के मौसम में तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में अभी धान बोई के सीजन शुरू हो गए हे। तो संगवारी हो, हमन अभी जावत हवन धान बोए बर। ये हवय हमर ट्रैक्टर एदे, अउ ट्रैक्टर में हमन धान ला जोत डरे हन। तो संगवारी हो, हमन अभी जावत हवन धान बोए बर। त हमन संगवारी हो, आज के वीडियो में देखाहूँ कि हमन धान ला कैसे बोबो, का का करना रहिथे, कौन कौन से पद्धति रही, तो सारा चीज देखाहूँ संगवारी हो, तो बने रहो मोर वीडियो के साथ। संगवारी हो, एदे हमन अभी ट्रैक्टर में बैठ गए हन एदे। अब हमन निकलने वाला हन खेत में जाए बर। एदे मोर बुआ बैठे हे, पार में बुआ बैठे हे, पीछे हमर ए धरा हवे धान ह। तो चलो चलथन अब। अब संगवारी हो, हमन अपन गांव के कच्ची सड़क ले होते हुए जावत हवन अपन खेत। अब एदे फट ले पहुंच गेन संगवारी हो अपन खेत म। ए हरे संगवारी हो, सामने जो बड़े से दिखत हावे ते हमर खेत। अब एदे खेत के में पहुंच गेन, त ट्रैक्टर के नांगर म बैठे हावे भैया ह, जेमे खातू वगैरह जोराए हावे, अउ हमर ड्राइवर साहब ह ट्रैक्टर ल घलो चलावत हावे। जैसे कि संगवारी हो, आप सबो झन ल पता है कि हमन धान ल बोए के पहिली पूजा जरूर करथन, त वैसने ही एदे पापा ह संगवारी हो धरती मैया की सुग्घर पूजा करत हावय, ताकि अच्छी फसल के शुभकामना लेके। अउ ए पार संगवारी हो, जे दिखत हावय यार, यही हरे हमर बड़े से खेत। यहाँ पास संगवारी हो, हमर लगभग 2 एकड़ खेत हावे, चार ठो बड़े बड़े करके। अउ ए पार एदे भैया अउ मामा ह घलो एदे धान ला निकालत हावय जी। एदे, ए हरे संगवारी हो, हाइब्रिड धान अन्नदाता करके, जेला हमन ह अलग से दुकान से लेके लाए हवन। एकर रेट वही दुकान म लगभग संगवारी हो 1000 रुपया हावे। अउ एहा संगवारी हो मोटा धान हरे, एदे देख सकत हव आप मन। अउ ए पार भैया ह एदे हरा बोरी में निकालत हावे जी। ए हरे संगवारी हो डीपी खाद, जेला ह सोसाइटी से लाए हवन। अब एदे संगवारी हो खेते म मिल गे हमन ला, ममा ला, शिवलिंग भगवान के स्वरूप साक्षात हमर खेत में हमला देखे बर मिल गे जी। शिवलिंग के दर्शन हो गे। जय श्री शिवाय नमस्तुभ्यम। ए संगवारी हो ममा ह दिखात हवे। अब एदे हमर भैया मन ह, एदे हमर ड्राइवर साहब चिखला निकालत हे अभी। अब एदे संगवारी हो अभी पूजा पाठ करे हन, ते नारियल फोड़िस हे, एला अभी खाबो हमन ह। अउ ए पार रखाए हवे जी हमर ए मन ह, का कथे, खातू अउ बीजा। संगवारी हो, ये हरे हमर धान, जो कि मोटा धान हरे, अन्नदाता, जो कि लगभग 1000-1500 में आथे। अउ इसने ही संगवारी हो, एदे हावे रखाए हे डीएपी खाद, एकरो संगवारी हो 1000-1500 में आथे, जो कि सोसाइटी में मिलथे। ये सब रखाए हवे जी, ओती छीतत हवे। अब एती में ये बात बनात हूँ। संगवारी हो, धान ल छीते के भी अलग टेक्निक होथे यार। एदे जेला हमर घर के सियान ह एदे छीतत हवय, हमन छीतबो त संगवारी हो, कहीं ज़्यादा तो कहीं कम हो जाही करके एमन छीतत हवय। अउ ए पार संगवारी हो, जैसे मोला मौका मिलिस तो मैं भी धान ल धर के एदे छीते बर लग गे हवंव। एदे संगवारी हो, इसनहा ढंग ले धान के छिताई करे जाथे। पहली धमेला म धरथे, ओकर बाद एक हाथ म धर के इसने ही ढंग ले एदे धान ल छीतथे यार। ज़्यादा नहीं संगवारी हो, कम कम, काबर कि हाइब्रिड धान हे ते थोड़ा से हिसाब से छीतना रहिथे। एदे मैं छीतत हवं, अब ए पार मोर संग म मामा ह घलो छीतत हवय जी। एदे संगवारी हो, अइसने करबे तो संगवारी हो, किसानी बुता ह अब्बड़ मजा आथे यार। संगवारी हो, अउ अइसने ही धान बोआई के भी कई प्रकार ले पद्धति होथे यार, जेला कि छिताई पद्धति बोलथे। एदे पहली एले छीते हो, ओकर बाद एला बोआई करे जाही। अउ अइसने ही संगवारी हो, एक रोपाई पद्धति, लाई छिपी पद्धति भी होथे। अइसने ही कई प्रकार ले धान के बोआई करे जाथे। त हमन संगवारी हो, जोताई पद्धति ले अपन धान ला बोआत हवन एदे अइसनहा ढंग ले। अब संगवारी हो, जैसे मोला मौका मिलिस तो मैं हा ट्रैक्टर म चढ़ गे हंव। अब जोताई करे बर धान ला तो छीत डले हन। अब संगवारी हो, करबो हमन अपन ट्रैक्टर से जोताई। तो संगवारी हो, मैं मर स्टे अब संगवारी हो, हमन ह धान ल बोए के बाद अब हमन जावत हवन दूसरा तीन के खेत म। अइसने ही संगवारी हो, हर गांव में अपन अपन गांव के एरिया के अलग अलग नाम रथे। तो हमन कन्हार एक एरिया के नाम हरे, वो तीन ल छोड़ के अब हमन जावत हवन धारा खूटा वाले एरिया में। अब ए पार हमर गांव के दे आदमी मन ह घलो एदे काम म लगे हवय जी। तो एदे हम पहुंच गए हम अपन खेत। एक ती ला कन्हार तीन ला बोए हन, ओकर बाद हमन दूसर ती आगे हन संगवारी हो। एदे, ए हरे संगवारी हो हमर दूसरा खेत, ओतना संगवारी हो कन्हार कथे, एकर पहली जहाँ गे रहेन। अब अभी हमन आगे हन संगवारी हो, एती ला हमन ह कुआं कथन, एरिया के नाम हरे, एती आगे हन संगवारी हो। अब दूसरा तीन ए हरे संगवारी हो, एदे, ए पाले हमर ट्रैक्टर आत हे दे धान बोए बर। अब ए दिखत संगवारी ते हरे हमर खेत। ये जो दिखत हावे संगवारी हो, ये मन हरे यार हमर पूरा खेत। यहाँ पास संगवारी हो हमर लगभग 1 से 1.5 एकड़ खेत होही यार, जो कि पाँच-छः ठो यही पास हावे, जेला अभी हमन ला धान बोना हे जी। एदे आप मन ह देख सकत हव हमर खेत, हमर डहन संगवारी हो इसने रथे खेत मन ह एदे। अब संगवारी हो हमर सफ्फो खेत ह जोता गे हे, एदे हरे जी हमर खेत। अब ओ पार दिखत संगवारी हो, तहु मन हरे हमरेच खेत ए। अच्छा, हमको सिखा रिया है। पर पूरा एदे बस अभी पूरा जोतइस हे, अब जोते वाला काम ह खतम हो गए। अब संगवारी हो एक आध कनी बाँचे हे टोक टाक तीर तार ला खने वाला, त एदे मोर माँ ह खनत हवे। हाँ, हाँ। ए पास संगवारी हो हमर खेत एकरा लगभग 2 से 2.5 एकड़ हावे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? पूरा हमन ह बोहन अभी। अब एदे मोर माँ ह बचे खुचे तीर ला खनत हावे, एला कथे टोक खनई। एदे सबो जोता गे हे, तभू ले एकर मन नहीं माड़त, तब ले खनत हे। जय जोहार कना। जय जवार संगवारी हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमर टोक में बिकट बन बूता हावे, जोते नहीं आय ट्रैक्टर वाले मन ला। मिही जोते हूँ। ते अब्बड़ बन बूता हावे, टोकान मन ला के जोते नहीं। बने जोता हे काय दे? कैसे जोत? टोक खनत हो, जिहन नजारा दिखत हे तिहन हमर खेत। अच्छा, हमको सिखा रिया है। ये दिन हमर खेत हे। का? किधर हमर खेत हरे? पूरा ही हमर खेत हरे मन ह। पूरा 4 एकड़ हे पूरा। एके दिन बावत हो गे। चल ले खन बने। हाँ। अब्बड़ बोइर कांटा हे, बिकट बिकट बोइर ला बिनथे संगवारी हो। अउ हमन ह बोइर नी बिनन। बोइर ला दूसरा मन बिनथे। बोइर ला दूसरा मन बिनथे, हमन कांटा बिनत हन। दे। काबर जकरी असन दिखत हे मोर फोटो। ये दे, इसने हे दे। तीर तीर टोक ला खने लागथे यार, बचरत हे ते मन ला। झिटकत घलो खना, गैस में रांधबे त झिटकत। तो वीडियो बनात हूँ। संगवारी हो, फाइनली हमर खेत ह बोआ गे। अब धान ला बोआत बोआत हाथ एक बोझा लकड़ी घलो बीन डरिस। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हाँ, धान बीनत के हो का? ये दे हरे हमर खेत, अहू बोआ गे। अउ ये पारे संगवारी हो, अहू हरे, अहू हरे, जितना दूर ले दिखत हे, वो हमर खेत नो हरे, यहाँ तक बस हरे। वाह, क्या सीन है। ये दे मस्त बोआ गिस हे, अब हमर सबो खेत ह बोआ गे संगवारी हो। अब मस्त घर में जाके सुतबो, अब गाँव में जाबो घूमे ला। धान ह बोआ गे, अब कहीं टेंशन नहीं है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये दे पर धान हावे, ये छोड़ दे हो रे जोतइया। तेन में तो खना समझ, इसने संगवारी हो, कुदारी में इसने खन, कितना देखा ना। नीचे रहना देखा। ऐसे दे, ये धान मन हावे मारे हे, पानी से इसने खनथे, जाओ। धान मन तो पाथे त जागथे। त किसानी काम करबे तब किसानीच करे ल भाथे। अउ तुमन किसानी नी करो, पढ़त हन कहि के, त धान मन ल वइसे तोपे जाथे। 2 महीना हो गए पढ़ाई लिखाई छोड़ के जी आ गए हो। तुमन ह मोला रोज के खेत दे। त खेत नी कमाबे त कोन कमाही खेत ल जी अपन? सब खेत कमाए जाथे। हमर दादा हवे, जिंदा हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। किसानी सब सीखथे। हमर दादा कमा डारथे। ददा के रहत ले। ये दे, ये कंप्लीट हो गए। अब इसने तीनों छोड़ दे हे दे। तेमन ऐसे खनथे। अच्छा, हमको सिखा रिया है। चल, ले हो गए, अब जाबो। बोलो खन ना, बन मन ला। वो पूरा बन मन ला खनबे तब अच्छा दिखथे खेत के तीर तीर ह। बढ़िया साफ दिखथे, तब बन बूटा नी जागे बाद में। अउ तेहा टोक खनत हों कहिके पार ला खनत हस। हाँ, ओमन सामा बदौर, ओमन पूरा उखान। चल ले, सीखा धीरे धीरे। त सीखे लागथे किसानी काम ला पूरा सीखे लागथे। ये ना। ये पारा बाँचे हे। ये पारा बाँचे हे। ट्रैक्टर वाले जोते नी आहे, घर के ट्रैक्टर हे तो भी कैसे कैसे जोतथे? नहीं जोते हूँ। त तेहा जोतेस त बनिहार असन जोते हस। घर के ट्रैक्टर हे तिहा बनिहार असन जोतई करे हे अउ टोक खनत हे, ए, का संगवारी हो। ले, थकासी लाग गे तेखन। वहाँ दे। चल, चल। अउ थकासी लागी। थकासी लागी तब तो, पैसा मिली। पैसा मिलही का? बिगर थकासी लागे पैसा मिलही? कमाबे त खाबे, नी कमाबे त काला खाबे? खेत किसानी ऐसने चलथे, किसानी बूता हा। ए नो हे कुर्सी में बैठ के पढ़ई लइका मन ला। ओहो, कत्ती गारी दे डरे मोला। गारी नी देहूँ त का, काम करे ला नहीं आत हे, ठीक से काम कर। कनिहा पीरा गे मोर। कनिहा पीरहिस। चलो संगवारी हो, अब घर जाथन, अब बहुत समय हो गे, 1:30 बज गे। अब एकदम भूख लगत हे। अउ चैनल लाइक करे, सब्सक्राइब करे। अच्छा लगे होही हमर किसान हे ला, चैनल ला सब्सक्राइब करहू भाई मन ह। हमर घर तो गैस आवे का होता, लकड़ी ल काबर धरे हस? सगा आथे त खाना बनाए बर नी लगथे का? ते, प्यारी समझ गई। गैस में कतिक ला बनाबो, गैस अउ रखथे अब्बड़ के, लकड़ी फाटा घर में हवे, त झिटका लेगत हन। संगवारी हो, हमर दे धान ह बोआ गिस हे। अब ट्रैक्टर वाले ह आत खानी तो ट्रैक्टर में चढ़ के आहन। अब जात खानी दे रेंगत जात हन यार, ट्रैक्टर वाले हमला छोड़ के चल दिस हे दूसर घर के बोल जाहूँ कहिके। एदे मोर मम्मी ह धरे हे, का कथे, लकड़ी ला, अउ मैं धरे हूँ कुदारी ला। अब एदे यार पानी गिरत हे संगवारी हो, एदे पूरा। त हमन अब जावत हवन घर। एदे लकड़ी ल धरे हे मोर मम्मी ह, माँ ह, महतारी ह। संगवारी हो, सब घर खेत ह बोआ गे हे एती, हमरेच ह बाँचे रहिस हे, त हमन ह पछुआ गे रहेन। घर में ट्रैक्टर हे, पैसा कमात रहेन का? हाँ, घर में ट्रैक्टर हे, तब ले हमन संगवारी हो पैसा कमात रहेन, फुर्सत नहीं मिलत रहिस घर के ला। त हमन ह आज ये आखिरी में बोहन दे, सब घर बोआ गे, ट्रैक्टर निगानी देत रहिस हे, रून दान दे रहिस हे मेड़ मन ला, तभू ले हमन ह पूरा छोड़ छाड़ के पूरा हेर हुरी के ट्रैक्टर ला निगाए हन। संगवारी हो, देखावे दे हमर तीन के मेड़ मन अइसने रथे बड़े बड़े वाले। एदे संगवारी कुरे का बोए हे दे। देख सकत ह संगवारी हो, एदे अइसने पगडंडी रास्ता रथे, खतरनाक। एदे मेड़ मन ला देख सकत हव, एदे अइसने बड़े बड़े रथे जी, हमर ती ट्रैक्टर नी निगे, तभू ले फोड़ फाड़ के निकाले लागथे। एदे संगवारी हो, हमन आत हन एदे, तेरे ही जगह एदे सब मन ह एदिन ट्रैक्टर म धान बोइसे, ते मन ह अपन सुग्घर बइला नांगर में धान बोवत हे एदे। अच्छी आदमी हो। लकड़ी ल कब धरेस? अत्ती का? चूल्हा जलाए बर। चूल्हा जलाए बर किथे। हमर खेत गैस आवे का? गैस ह घलोक चलथे, सगा वगा आ जाथे त ज्यादा खाना बनथे त चूल्हा जला, कम आदमी रथन त गैस जला लेथन। बरसात में तो झिटका बड़ जरूरी है ना बहुत। अच्छा, ठीक है, समझ गया। झिटका अच्छा एकदम ठंडा ठंडा वगैरह, ठंडा ठंडा लगथे त तापे बर। जलाए के काम आथे, तापे बर काम आथे। झिटका रथे ते गैस में थोड़ा ना टेका दे रहे। हमन उहाँ दुरुग में रथन त अइसने अहिम तापथन गैस ला चालू करके। त संगवारी हो, एकदम से हा लकड़ी धरेस, लकड़ी धरेस के गाली देवत हे। जाने नहीं हे बरसात के दिन में कैसे आगी जलथे तेला। गाली देवत हवे, लकड़ी अतना काफी लकड़ी हे। ते वो अब्बड़ पटर पटर गोठियाथे कहीं के दिन देख। पूरा रास्ता खराब है यार, हा दे पानी गिरत हे, टिपी टापर, टिपी टापर हे दे। तो पूरा रास्ता खराब हो गया है यार, ये पगडंडी रास्ता में जावत हन। अब ये दे, धीरे धीरे रेंगत हे का? ये दे, धीरे धीरे रेंगत हन पूरा दे संगवारी हो। चप्पल अप्पल हो गए हे। अब ये दे, महूँ चप्पल नहीं पहिरे हूँ। क्या बात है सर, क्या बात है सर। बिना चप्पल के खेत खार जाबे त इसने बिना चप्पल के जाए लागथे, नहीं तो पूरा लेटा वेटा धर लेथे। तेकर सेती हमन ह देसने गे रहेन खेत, जात खानी बढ़िया ट्रैक्टर में बैठ के गे हन, लेकिन आत खानी ये माला रुकत रहे हो, त पिछवा गे हन, त रेंगत आथन हमन एदे। एदे संगवारी हो, देखो हमर गांव के कुदारी रे। हाँ। संगवारी हो, मैं एदे कुदारी ला भुला गे रहे हूँ खेत ती, त फिर से वापस गे हूँ यार, माँ सन रहे हूँ त माँ तो घर चल दिस हे, अब जात हूँ मैं हा एके झन। तो संगवारी हो, आज के लिए मोर वीडियो में बस इतना ही। आज के लिए सिर्फ इतना ही। आज संगवारी हो, मैं एक छोटे से वीडियो में दिखाए के प्रयास करे हूँ कि हमन धान ला कैसे बोथन, का का चीज़ ला। उसे संगवारी हो, मैं दिन भर ट्रैक्टर चलात रहूँ तो वीडियो नहीं बना पाए हूँ, फिर भी अपन से जितना बनिस हे बनाए के प्रयास करे हूँ। त आप मन ला समझदार हो, बाकी सब्सक्राइब कर दू और मिलथन संगवारी हो अगला वीडियो में कुछ नया वीडियो के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार।